आप बहुत देर तै बैठे हो, गर्मी में भी बैठे हो। पता है मन्नै, माँ हूँ ना तो पता है। आपके बच्चे दुखी हों तो आपनै बेरा पड़ जाया करै ना कि बाळक दुखी हो रहा होगा, भूखे हों तो भी बेरा पड़ जाए। तो थम सारे काल पा रे हो, बेरा है मन्नै इस बात का। तो मैं सिर्फ 10 मिनट सुनाऊंगी आपनै, और वो भी ज्ञान तो आपने भतेरा सुन लिया, कितनी देर तै आप सुणन लाग रहे हो। मेरे ख्याल तै इसतै क्लियर ज्ञान है और कोई नहीं समझा सकता। दो टूक बात परमात्मा ने आके जो बताया, वो ये सारी चीज आप ती बताई हैं। तो ये सारी चीज आप ती बिल्कुल क्लियर कर दी। इतना समझाया पाछे भी अगर किसे के नहीं समझ में आवे, तो फिर समझ में आवे भी कोनी कदे, या भी क्लियर है। तो ज्ञान आपने बहुत सुन लिया, मेरे ख्याल तै वो और आगे बताने की जरूरत नहीं। वो तो आप रोज सुनोगे तो आपने धीरे धीरे सारा पता चल जाएगा, क्योंकि ये तीन चार चित्र आप ती समझाए हैं और ये सारे के सारे 21 चित्र हैं जो आपने एक दिन में हम नहीं सुना सकते। आप शाम तक भी बैठे रहो तो भी नहीं सुना सकते। तो ज्यां तै या चीज हमने स्टॉप कर दी आड़े। यो तो एक आप ती चीज दिखाणी थी कि या चीज इसी है। अगर आपका इंटरेस्ट हो, सुणन ने जी करे तो आप सुन सको हो। यो एक सप्ताह का 7 दिन का कोर्स है। क्लास आपके गाम में ही आड़े संतोष बहन जी के घर ने लागे है, और उस घर में जाके आप रोज 1 घंटा सुन के ने यो पूरा कोर्स कर सको हो। 7 दिन का पूरा सुन लोगे तो आपके बहुत सारी चीज क्लियर हो जाएंगी। हम के थे, के बणांगे, कड़े तै आए हाँ, कितने दिन और आड़े रहना है, सृष्टि का विनाश क्यूकर होगा, फिर नई दुनिया क्यूकर बनेगी, इसमें भगवान आके के करे है, इसमें हमने के सहयोग करना है, और हम अगर इसमें सहयोग करांगे तो हमने के मिलेगा। ये सारी की सारी चीज बिल्कुल क्लियर क्लियर समझाई जावे हैं। वो आप 7 दिन का कोर्स, मैं तो कहूँगी ज़रूर करियो, क्योंकि वो 7 दिन के कोर्स में आप बहुत घणे काम जीवन में इसे करो हो जो आपने करने पड़े हैं, पर बेरा नहीं होंदा अक ये हम क्यों करां हाँ। जिस तरह गोबर के ढाल बुड़कले बना लिए और होली ने जाके न उसमें गेर आए, कांडे इकट्ठे कर लिए और फिर उसके आग ला दी। मतलब के है इस चीज का, समझ में नहीं आंदा, लेकिन करां हाँ बहुत लंबे समय तै। इसी बहुत सारी चीज हैं जो हम आज जौ बो दो, आज इसका तुलसी का ब्याह कर दो, तड़के यो करण लाग जाओ, परसों उड़द धोक के आणा है, बाल बेरी उतरेंगे इसके बालक के। कई चीज हमने करनी पड़े हैं, पर समझ में नहीं आ रहा कि भाई इस चीज का मतलब के है। टाल हम सकदे नहीं, क्योंकि न्यू है कि दिन गड़बड़ हो जा, खामखा फिर बालक के किमे हो गया, घर में किमे हो गया, तो सारे आपने खाण ने आओगे, "कही थी तेरे ती ये न्यू न्यू कर ले, तने करया नहीं, ज्यां तै यो चीज होई है।" समझ में फिर भी नहीं आंदा भी मैं करूँ हूँ ज्यां तै, सारी चीज करी भी जाओ हो, और फिर भी घर में धांस नहीं। कंगाल भी हो गए, सुख शांति का बीज नहीं, आपस में मेल मिलाप नहीं, किसे तै किसे की बात नहीं मिलदी, किसे तै किसे की आंख नहीं मिलदी। तो यार ऐसा हो के रहा है, कित गड़बड़ हो रही है फिर? तो ये सारी चीज आपके 7 दिन में क्लियर समझ में आ जाएंगी। तो मैं न्यू कहूँगी, गोबर आपने पाथना है वो तो फिर भी पाथदे रहियो, और ना 23 घंटे में धर लो जितने बिटोड़े धरने हैं, के फर्क पड़े है। और सारे बिटोड़े 10 की जगह जब 12 भी बना के मर गए, तो कोई नहीं थारा गुणगान करे, कोई नहीं थारी मंडी बनावे, अक मेरी दादी ने 12 बिटोड़े धरे थे, कोई नहीं पूछदा इस चीज ने। तो इस चीज के पीछे निरा ए ना भाज के ने 23 घंटा में अपना काम धंधा कर लो, 1 घंटा काढ़ के परमात्मा जो सुनाण खातर आया है वो सुन लो, थारा जीवन सफल हो जाएगा। इसे जीवन में जो रो रो के काटना पड़े है, यो ए जीवन आप खुशी तै अर मौज तै गुजार पाओगे, यो मेरा अनुभव है। क्योंकि आपने तो 1 घंटा सुनना है, मन्ने सारा जीवन उसने ही दिया है, तो कोई तो बात होएगी जब मन्ने जीवन देण का फैसला करा तो। आप तो घणी पढ़ी लिखी भी हूँ, और ईब तो समझ भी आप तै किमे न किमे फालतू है, क्योंकि आपने तो एक घर और अपने परिवार के 10-12 मेंबर देखे हैं। मन्ने इतने सालां में 5000 तै तो पाला पड़ ए लिया होगा, 5-10 हजार तै। रोज की माताएं तै मिलूं हूँ, भाइयां तै मिलूं हूँ, उनके घरां के कलेश सुणूं हूँ, उनका समाधान करूं हूँ, तो इस हिसाब तै मेरा अनुभव आप तै ज्यादा है। आपने अपनी अपनी समस्या देखी है, मन्ने हजारां की समस्या देखी है, न्यारी न्यारी देखी है, इसी इसी देखी है। अक बेचारी एक एक दिन टपावे हैं, न्यू सोचे हैं, इसते तो मरना ही ठीक है, इसे जीने ते तो। लेकिन उनका जीवन बदल के ने और उनके मुख ते या कुहा ली, अक हे भगवान, तन्ने न्याल कर दिए हम तो इसे जीवन में। यो परिवर्तन देख्या है मैंने, रोज देखूं हूँ। अर यो परिवर्तन भगवान के सिवा और कोई नहीं कर सकता। और जां ते इस जीवन में इतना मजा आ गया कि वो जीवन इब जीवन कोनी लागदा। नू लागे है कि एक घर बसा के ने दो चार बालक पैदा करके ने उनने पालन की बजाय ये और दुनिया भर के बालक बिगड़न लाग रहे, इनने ठीक कर लेंगे, इनमें ते जै 100-200 बालक ठीक हो गए तो वो घणा बढ़िया काम नहीं रहेगा? दो और पैदा करके ने उनने बिगड़न खातर छोड़ दूं समाज में, इसकी बजाय आप सब ने जो पैदा कर राखे हैं और बिगड़न लाग रहे, इसकी बजाय उनने ठीक कर ल्यां, वो ज्यादा काम का लाग्या मन्ने। जां ते यो जीवन का फैसला करा अर फेर परमात्मा ने कह दी, अक जो जो रह रहे हैं उन तई मेरा बेरा दियाओ, मेरा संदेशा दियाओ, अक मैं उनका भी बाप हूँ, आप सबका भी वो पिता है। आपने पुकारा है, रात ने नींद नहीं आई जब बैठ बैठ के ने, जब आया है भगवान। थामने बहुत घणे कुकर्म खाड़े करे हैं, कदे भूखे मरे, कदे मंदिर में रोज गए, कदे पिंडी नुहाई, कदे नंगे पैर चाले, कदे नीचे धरती में सोए, कदे नवरात्र में रहे बरती। बहुत घणे धंधे आपने इसे करे हैं, अक हे भगवान आ जा। और थारी सारी चीज, सारा खाता उसके पास है, उसके रिजल्ट में आया है भगवान धरती पर। और ईब आया पाछे अगर आप उसकी नहीं सुनोगे तो जीवन इसा ए रह जाएगा, फिर यो बदलन का चांस कोनी है, क्योंकि बदलेगा उसते। उसते मिल लोगे तो फिर आपके समझ में आओगा कि सुण्या तो पहला जीवन किसा था और सुण्या पाछे जीवन किसा हो गया। ठीक है, तो मैं ज़्यादा ज्ञान नहीं सुनांदी आपने, वो आप बेटर सुन सकोगे अगर एक सप्ताह का कोर्स करोगे तो। मैं तो एक गीत सुना दूं छोटा सा आपने। शिव जी आ रहा री सखी, वो सै सागी भगवान बन जा। उसते जो मिलेगा वो भगवान हो जाएगा। वो सै सागी भगवान बन जा, तू भी भाग्यवान। शिव जी आ रहा री सखी। कौन सा शिव जी? जो ना सर्वव्यापी, ना कण कण में, ना आत्मा सो परमात्मा, ना युगे युगे आया, ना जिसने 24 अवतार लिए, एक के बर आवे। एक के है भगवान, और एक के बर आवे है, मिल लिए तो मिल लिए, ना तो फिर कदे नहीं मिल सकते। अभी नहीं यो, कभी नहीं यो, केवल आवे संगम पे। अभी नहीं तो कभी नहीं यो, केवल आवे संगम पे। सर्वव्यापी ना युगे युगे, बस ज्ञान सुणावे संगम पे। दैवी राज बणावण खातर बाण छुड़ावे संगम पे। यू जब भगवान आवे है तो यो एक नया युग शुरू हो जा है जिसका नाम है संगम। इस पर भगवान आके के करे है, नई दुनिया बनावे है, लेकिन नई दुनिया में जान के लायक कोन रह रहे हम। हम देख के तो दुरानी जिठानी ने भी जला, फिर सतयुग में म्हारी के धोक मारेगा भगवान? सतयुग में तो इसे चाहिए जो एक दूसरे ते प्यार करें, एक दूसरे ने देख के खुश हो जा। म्हारे तो सामी आले ने देख के माथे में त्योड़ी पड़ जा, इसा ने कोन ले जावे भगवान नई दुनिया में। जां ते नू कहे नई दुनिया में उसे आदमी चालेंगे जो खुश रहें, प्यार करें, सहयोग दें, एक दूसरे ते बात मिले तो खिल जा। तो इसे कद बनाओगा? ईब बनावे। ईब सिखा सिखा के म्हारे भीतर ते जो खराब चीज आगी उनने काढ़ दे है भगवान। दैवी राज बनावण खातर बाण छुड़ावे संगम पे। मुरली सिणगार री सखी, तू भी सुण ले मीठी तान करके हाथी बरगे कान, गणेश बणा री सखी। के कर सके है भगवान? एक पल में आपका जीवन बदल सके, जो कोई नहीं कर सकता। और न्यू कह्या करें नै, छींटा ला दिया, चिटली आंगली का, हर हर करदा बैठा हो लिया। जो काम आप खातर, जो समस्या आप खातर पहाड़ है आपके जीवन की, भगवान खातर वो बहुत छोटी सी चीज है। उस खातर ठीक करना, आपकी समस्या खत्म करना, आपकी प्रॉब्लम सॉल्व करना, आपका जीवन सुखी बनाना बहुत छोटा सा काम है। आप खातर है वो पहाड़। पास बैठावे, पास करावे, पलटे पासा पल के मां। लेकिन के करना पड़ेगा उस खातर? भीतर ते साचा रहना पड़ेगा, क्योंकि भगवान क्यां पर राजी होया करे? साचे दिल पे। चालाक की जरूरत कोनी उसने। जब उसने घणे पढ़े लिखे चाहिए ना, ये अनपढ़ माता री है, ये आप ना सुणा ना होए, वो इन पर राजी होवे, क्योंकि दिल ते याद करके आपने बुलाया। साहिब राजी सच्चे दिल पे, नाराज झूठे और छल के मां। बेशक भोला नालिज पुल करे, फर्क खांड और खल के मां। बेशक भोला नालिज पुल करे, फर्क खांड और खल के मां। देव बणा री सखी, उसके इतने एहसान करना। पाऊं मुँह ते बयान, शिव जी आ री सखी। सारी चीज, सारा जीवन थामने डरदे रहे, चिंता करदे रहे, कदे न्यू हो जा, कदे ने न्यू हो जा, कितनी दिक्कत है। कदे देवी रूस जा, कदे गणेश रूस जा, यूं ना करया तो कदे ने यो, एक तरफ तो सारा कुणबा, एक तरफ यो एक और कुणबा, इसका यो करना, उसका वो करना, कितने संकट हैं जीने। भगवान आवे है, सारी भय चिंता एक के सेकंड में खत्म कर दे। भय भगति भव बंधन काटे, सुख शांति करे गात के मां। तम सारे ठीक हो जाओगे जितनी बीमारी है, और नहीं तो डॉक्टरां धोरै जाके देख लो, इलाज कराओगे किडनी का, काढ लेंगे लीवर। आजकल बहुत खतरनाक टाइम चल रहा है। पहला के करया करदे, टेप ने ठीक करवाण जाया करदे ना, तो मैकेनिक के धोरे बैठे रहा करदे, कदे वो काम की चीज काढ ले। आजकल डॉक्टरां के धोरे जावे ना, तो भी अपने मरीज के धोरे बैठे रहना चाहिए, कदे न वो किमे काढ ले, काढ ले हैं, बेरा है ना, काम के अंग काढ लेंगे सारे। थम उस कोथळन लेके घर आ जियो, 20 दिन में मनमाना आदमी मर जा, डॉक्टर नू कहेगा मैं के करूं, लेकिन करया उसे ने है सारा। भय भगति भव बंधन काटे, सुख शांति करे गात के मां। बोझा भारी जन्म 63, तारे सात सात के मां। इंद्र शर्मा ने बरत लिए ना। जब म्हारी बात में खोट पा जा, भगवान ते मिल के देख लो, जै भगवान ना पावे तो हम भळम बताए हाँ, ठीक है, उलाहना देणा जियो घर ने, दूर कोनी। आड़े रिश्तेदारी भी बतेरी पा जाएंगे। अमरीका तो कोनी आ रहे हम, आड़े के हाँ, थारी कोई न कोई रिश्तेदारी भळम्बे कानी, भळम्बे की बहुत सारी रिश्तेदारी आड़े, और थोड़े से पीछे लागे हैं भाड़ा करके ना, बेशक उलाहना देणा चाहिए, पर पहला सुन के, समझ के और भगवान ते फेट लियो। जब बिना फेटी मर गए ने, तो मैं न्यू कहूँ, यू पछतावा कदे भी पूरा नहीं होगा। भगवान एक के हर एक के बराबर है, इब मिल लिए तो मिल लिए, ना तो फिर कदे नहीं मिल सका। इंद्र शर्मा ने बरत लिए ना, पावे फर्क बात के मां। गंगा न्हा री सखी, तू भी करके ने स्नान पण जा, पावन ऊंच महान। शिव जी आ री सखी, वो से सागी भगवान बन जा, तू भी भागवान। शिव जी आ री सखी। ओम शांति।